برسات انعامن جي ٿئي ٿي جت کلن لفافا بند. دمادم سنڌ، دمادم سنڌ. السلام عليڪم ناظرين جيڪي به ڏسو پيا گهر ۾ انهن کي به سلام خوش هجو آباد هجو سدا سلامت هجو آپ ڪي ڪيا حال چال هين ڀئي تاليا بجا ڪي بتائين اچھا ڪيترا ڪيترا آهن جيڪي سنڌي اسپيڪنگ آهن اهي تاڙيون وڄائين شاباش ۽ ڪيترا فيمليز آهن جيڪي اردو اسپيڪنگ آهن وہ تاليا بجائين تو آج بھی ہم مکس کریں گے کیونکہ آج پاڪستان کے لیے بہت بڑا دن ہے کیونکہ آج کا دن ہماری فتح کا دن ہے اور آج کا دن پاکستان کا دن ہے اور آج کا دن دشمن کی خاک میں ملنے کا دن ہے تو زوردار تالیاں ہو جائیں اور ریئلی حقیقت ہے کہ آج ہم کھڑے ہو کے اپنے افواج کے لیے پنهنجي فوج جي لاء پنهنجي ايئر فورس جي لاء پنهنجي ملڪ جي لاء زوردار تاڙيون وڄائينداسين اٿي بيهي ڪري زوردار تاڙيون ۽ اڄ آج تاڙيون کا حساب یہ ہوگا اس طريقي سي جيوي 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 پاڪستان جيوي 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 پاڪستان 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 جيوي پاڪستان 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 جيوي پاڪستان ڪيا بات هي جي پاڪستان زنده باد بلڪل جناب اڄ پاڪستان جو ڏينهن آهي اسان جو ڏينهن آهي ڇو ته اڄ پاڪستان جي فورس، پاڪستان جي آرمي، پاڪستان جي ايئر فورس اهو ٻڌائي ڇڏيو پوري دنيا کي ته پاڪستان ڪمزور ناهي، پاڪستان هڪ طاقتور ۽ ايمان وارو ملڪ آهي، بلڪل جناب ۽ ڏاڍو زبردست ۽ پاڪستان جڏهن به ڪنهن کان حساب ڪندو آهي، پلاند ڪندو آهي، اهو ڏينهن جي روشنيء ۾ ڪندو آهي، انڌيري ۾ نه ڪندو آهي ته هڪ دفعو ٻيهر پاڪستان جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن. ۽ اڄ ته ريئلي حقيقت ٿو ٻڌايان مون کي ته ڏاڍي خوشي آهي اڄ آئون عيد وانگر هي ڏينهن سيليبريٽ ڪندم ۽ اوهان کي به سيليبريٽ ڪرڻو آهي ڇو ته اڄ توهان کي خبر آهي ته ڇا ٿيو آهي آپ ڪو ڪس ڪس ڪو پتا هي ڪي آج ڪيا هوا هي ڪيونڪه اسپيشلي مجهي تو هسي مين هسا به بهت هون مان کليو به ڏاڍو آهيان ٻه ٽي ڏينهن انڊين ميڊيا کي مون ڏٺو پئي ڏاڍو کليس پئي ڪيڏي مهل ڪراچي تباهه پيو ٿي وڃي ڪنهن مهل لاهور تباهه پيو ٿي وڃي ڪنهن مهل ملتان جو سمنڊ تباهه پيو ٿي وڃي ته ڏاڍا وڏا معنيٰ ڪاميڊي ڪن پيا انڊين ميڊيا به ته انڊين ميڊيا کي ڇا ٿو ڪري سگهجي ته ان جي ڪري اسان کي ته خبر ئي نهي ته اسان جي ملڪ ۾ ڪا جنگ ٿي رهي آهي اسان جي ملڪ ڪنهن ملڪ سان وڙهي رهيو آهي ڇو ته اسان جي جيڪا فورس آهي اسان جي جيڪا آرمي آهي اسان جي جيڪا ايئر فورس آهي انهن جيڪو آهي سو پنهنجا پنهنجا بارڊر سنڀالي ويٺا هيا ۽ اسان شهر وارا آرام سان ننڊون پيا ڪيون. ڇا ڪجي ڇا ڪجي بلڪل ۽ کوڙ سارو پيار کوڙ ساريون محبتون اوهان سان اڄ به ونڊينداسين ته هن وقت اسان سان گڏ جيڪي اسپانسرز آهن انهن جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن جناب. ته پروگرام جو آغاز ٿا ڪيون پنهنجي اسپانسرز جي لاء ۽ اڄ جو پهريون اسپانسر آهي پانڊا ڪيميڪل خوشبو ۽ صفائي گڏ گڏ پانڊا ڪيميڪل جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن. وقار بلڊرس اينڊ ڊولپرس اسان سان گڏ آهن جي وقار بلڊرس جي لاء به زوردار تاڙيون ٿي وڃن. نيلسن پينٽس رنگ زندگي ڪا نيلسن پينٽس جي لاء به زوردار تاڙيون ٿي وڃن. ۽ نيلسن پينٽس وارا چون ٿا ته توهان کي 25% ايڪسٽرا ڪوريج ڏئي ٿو نيلسن پينٽ ڇو ته گهٽ مقدار ۾ گهڻي جڳهه توهان ڪلر ڪرائي سگهو ٿا نيلسن پينٽ سان سو نيلسن پينٽ جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن ڀئي. تاليون ۾ ڪنجوسي نهين هوني چاهيي نهين هوني چاهيي نهين هوني چاهيي. اينڪس هر ڪام آسان اب اينڪس ڪي ساٿ اينڪس جي لاء به زوردار تاڙيون ٿي وڃن. مرحبا گلبهار پاڪستان ڪا number one national herbal products brand مرحبا جي لاء به زوردار تاڙيون ٿي وڃن ڀئي. جي ايف ايس بلڊرس اينڊ developers اسان سان گڏ آهن جي انهن جي لاء به زوردار تاڙيون ٿي وڃن. تبت سنو ڪريم باء ڪوهنور ڪيميڪلز ايشيا جي مشهور ترين بيوٽي ڪريم تبت سنو جي لاء زوردار تاڙيون ٿي وڃن. ميڊورا آف لنڊن لپسٽڪ نيل پالش 100 کان وڌيڪ رنگن ۾ دستياب آهي. ميڊورا آف لنڊن ميڊورا جي لاء به زوردار تاڙيون ٿي وڃن. بليڪ بيوٽي ٽيلڪم پائوڊر لگاني ڪي بعد مجهي ڪسي پرفيوم ڪي ضرورت نهين رهتي بليڪ بيوٽي ٽيلڪم پائوڊر جي لاء به زوردار تاڙيون ٿي وڃن. ऐं उन सां गॾु गॾु निज़वा इंटरनेशनल आहे कॉस्मेटिक्स। एक दफ़ा इस्तेमाल करे और बार बार कहे, अब से सिर्फ निज़वा। निज़वा जे लाइ ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि। Unique batteries, the power is here, हमेशा का साथ। यूनिक बैटरीज जे लाइ ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि। पाकिस्तान का नंबर 1 ब्रांड क्वीज आइसक्रीम शरबत, पाकिस्तान का कोला, क्वीज कोला जे लाइ ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि। हर्बियन नेचुरल्स, पाकिस्तान का best organic and natural brand Herbian natural जे लाइ बि ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि। लड़की तू इधर आ जाना, आज लड़की नहीं है तो तू लड़की बन जा। हलो भाई, त पोइ अॼु असांजो ॾींहुं आहे, असांजे मुल्क जो ॾींहुं आहे, पाकिस्तान जो ॾींहुं आहे, त पाकिस्तान जे लाइ हिकिड़ो ज़बरदस्त नगमो आहे। ऐं अॼु पाण जेको गानो बि ॻाईंदासीं, जेका कॉम्पिटिशन बि कंदासीं, उन में बि मिली नगमा चवंदासीं। कंहिंखे सिंधी सम्झ में अचे थी, हथ मथे करे। किस किस को सिंधी समझ में नहीं आती, वो हाथ ऊपर करे। समझ में नहीं आती सिंधी? माइक दो उसको जिसको समझ में नहीं आती। हाँ दी। थोड़ी बहुत आती है। थोड़ी बहुत आती है। तुम बोलो, गंबट में बग्गा गाबा। गंबट में सबर। गंबट में बग्गा गाबा। गंबट में गंबट गाबा। गबड़ गबड़। ये मैं सिंधी सिखा रहा हूँ आपको, ठीक है? सिंधी सिखा रहा हूँ, ठीक है? चओ गंबट गंबट में ब बग्गा बगा गाबा। गाबा। गंबट में बग्गा गाबा। गंबट में गबा गाबा। गाबा गाबा गाबा। हाँ, गिफ्ट ॾे भई तूं हुनखे, जे न चयो आहे हुनखे बि ॾे, जे चयो आहे हुनखे बि ॾे। ॾे माइक। गंबट में ब बगा गाबा, गंबट में ब बगा गाबा। तव्हां सिंधी स्पीकिंग आहियो? बिल्कुलु। त तव्हांखे आउं उर्दू में थो ॾियां, तव्हां उहो चई ॾेखारियो, ठीक है? कहिड़ो चवंदा? पापा के पीले पोतले में पप्पू की पिस्तौल की गोली। पापा के पीले पोतले में पप्पू की पिस्तौल की गोली। पापा के पीले पोतले में पप्पू की पिस्तौल की गोली। पापा के पीले पोतले में पप्पू की पिस्तौल की। शाबाश। निज़वा इंटरनेशनल जो खूबसूरत गिफ्ट तव्हांजे लाइ। चलो भाई, त पोइ हिकिड़ो खूबसूरत गीत, खूबसूरत नगमो तव्हांजे लाइ आउं चवां थो। छा थो चई ज़फ़र जी? आपके क्या हाल है? आप ठीक हो? नींद से देर से उठे थे, गाड़ी देर से आई थी, हाँ? जश्न मना रहे थे पाकिस्तान का, क्या हुआ, क्यों लेट हो गए? चलो कोई बात नहीं भाई, एंजॉय करेंगे अभी खूबसूरत नगमे को। छो त अॼु पाकिस्तान जो ॾींहुं आहे ऐं अॼु असांजो ॾींहुं आहे 10 नवंबर। असांजो दुश्मन कॾहिं नथो विसारे सघे। मूं सां वेल ॾिठमि हिकिड़ो मीम्स, मोदी जेको आहे न, नरेंद्र मोदी, उहो ट्रंप जे पेरनि में पियो आहे, असांजी जान छॾायो हिननि मां, असांजी अलॻि जान छॾायो हिननि मां। इंडिया में रेल हले पई, रेल आवाज़ कू, माण्हू लिकी विया ऐं असां मीज़ाइल किरनि पिया, असां ॾिसण पिया वञूं, यार वाह वाह मीज़ाइल आयो आहे पाण वटि, खणी घुमंदा पिया वतूं। त हीअ पाकिस्तान जी क़ौम आहे, हीअ ईमान वारी क़ौम आहे ऐं असांजो इहो ई ईमान आहे त असां या त शहीद थींदा आहियूं या त गाज़ी थींदा आहियूं। ॿ शयूं आहिनि, असांखे त मौत ईंदो ई न आहे, शहीद या गाज़ी। असांजी क़ौम त हिकु दफ़ो ॿीहर नारो लॻी वञे, पाकिस्तान ज़िंदाबाद। क्या हाल है शोभी भाई? ठीक ठाक चले, ज़बरदस्त भाई। आपकी इजाज़त हो तो नगमा सुनाऊं आपको? हाँ बेशक बेशक। हाँ ताड़ी वॼाए ॿुधायो, ॿुधायां? चलो। बढ़ना है आगे हर कदम, जब तक है दम में दम, होगी कभी हिम्मत ना कम। पाकिस्तान। तालियों के साथ हाथ ऊपर, शाबाश। है जज्बा जुनून तो हिम्मत हार, जुस्तजू जो करे वो छुए आसमान। मेहनत अपनी होगी पहचान, कभी ना भूलो सबकी नजरों में पाकिस्तान, कभी ना भूलो पाकिस्तान है तुम्हारा, पाकिस्तान है हमारा। है जज्बा जुनून तो हिम्मत न हार, जुस्तजू जो करे वो छुए आसमान। मेहनत अपनी होगी पहचान, कभी ना भूलो सबकी नजरों में पाकिस्तान, कभी ना भूलो पाकिस्तान है तुम्हारा, अरे पाकिस्तान है हमारा। क्या बात है शोभी भाई। अपना घर अपनी सरजमीं, अपनी सरजमीं, सब कुछ है बस यही, सब कुछ है बस यही, इतना तो है हमको यकीन। है जज्बा जुनून तो हिम्मत हार, जुस्तजू जो करे वो छुए आसमान। मेहनत अपनी होगी पहचान, कभी ना भूलो सबकी नजरों में पाकिस्तान, कभी ना भूलो पाकिस्तान है तुम्हारा, अरे पाकिस्तान है हमारा, पाकिस्तान है तुम्हारा, पाकिस्तान है हमारा। है जज्बा जुनून तो हिम्मत हार, जुस्तजू जो करे वो छुए आसमान। मेहनत अपनी होगी पहचान, कभी ना भूलो सबकी नजरों में पाकिस्तान। कभी ना भूलो पाकिस्तान है तुम्हारा, अरे पाकिस्तान है हमारा, पाकिस्तान है तुम्हारा, पाकिस्तान, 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 अरे पाकिस्तान, पाकिस्तान। कभी ना भूलो पाकिस्तान। वेरी मच भाई, thank you very much. ॾाढो ज़बरदस्त मज़ो आयो। खोड़ सारियूं गेम्स खेॾंदासीं, खोड़ सारियूं रांदियूं खेॾंदासीं, छो त अॼु असांजो ॾींहुं आहे। हीउ जेको इनाम आहिनि इहे सभु तव्हां खणी वञो। अॼु तव्हांजो ॾींहुं आहे, जेको अॼोके ॾींहं ते आयो आहे, जंग जी फ़तेह जे ॾींहं ते आयो आहे, उहो सभु इनाम खणी वेंदो। केरु बि हथे ख़ाली अॼु हितां न वेंदो, छो त प्रोग्राम में ब्रेक जो वक़्तु थियो आहे। मां हींअर वञा थो ब्रेक जी तरफ़, ब्रेक खां पोइ वरी वापसि थो अचां। ओके जी, त नंढो ब्रेक थो वठां, ब्रेक खां पोइ वरी वापसि थो अचां। खोड़ सारियूं गेम्स आहिनि। हीअं वियुसि, हीअं आयुसि। प्रोग्राम जो नालो आहे धमाधम। बरसात इनामनि जी थिए थी जिते खुलनि लिफ़ाफ़ा बंदि। दमादम से दमादम से दमादम से दमादम से। ओके, welcome you again, ख़ुशामदीद, भलीकार अव्हां सभिनी खे। हिकु दफ़ो पंहिंजे लाइ ताड़ियूं त वॼाए छॾियो। चलो जी, ज़बरदस्त। अॼु मिली नगमा केरु ॿुधाईंदो? छो त अॼु असांजो ॾींहुं आहे, पाकिस्तान जो ॾींहुं आहे ऐं अॼु असां जंग फ़तेह कई आहे पासे वारनि खां, पाड़े वारनि खां। पाड़े वारनि, जॾहिं पाड़े वारो शरारती हुजे, पाड़े वारो मुनाफ़िक हुजे, पाड़े वारो जोकर हुजे, पाड़े वारो कूड़ो हुजे, त हुन सां झेड़ो करे सघिजे थो, हुनखे लॾाए नथो सघिजे। त हुनखे झेड़ो करे चंबा हणी, पादर हणी सिधो करे सघिजे थो, लॾाए नथो सघिजे। त अॼु असां ॿुधाए छॾियो आहे पाड़े वारनि खे त असां ईमान वारा आहियूं ऐं असां सिर्फ़ ऐं सिर्फ़ इहो सोचींदा आहियूं त असांजो जेको अंत थींदो उहो या त शहादत मिलंदी या त असां गाज़ी थींदासीं हिन मुल्क जा। त हिकु दफ़ो ॿीहर नारो लॻी वञे पाकिस्तान जो, पाकिस्तान ज़िंदाबाद। ओके, त पोइ पहिरियां पहिरियां अॼु प्रोग्राम जो सेगमेंट रखूं था सिंगिंग। कौन कौन करेगा मेरे साथ सिंगिंग? मिली नगमा सुनाना है भाई, सिर्फ मिली नगमा। बॉयज़ भी आ सकते हैं, फीमेल्स भी आ सकती है, मेरी बहनें भी आ सकती हैं, मेरे भाई भी आ सकते हैं, आज सब आ सकते हो। हाँ, केरु ईंदो मिली नगमो? एनएक्स, हर काम आसान। अब एनएक्स के साथ, एनएक्स वाले जे ताउन सां खूबसूरत सेगमेंट। आ जाओ आप, आ जाओ बढ़ के। हाँ आ जाओ, आ जाओ बेटा, आप आ जाओ। और कौन है भाई? तव्हां अचो। ॿियो केरु आहे भाई? तव्हां अचो पोयां। हाँ, मिली नगमा सुनाना है, मिली नगमा, मिली नगमा पाकिस्तान का। आप बैठ जाए, आप बैठ जाए, इनको बुलाए। हाँ ओके, इधर से कौन आएगा? मिली नगमा कौन सुनाएगा? सुनाओगे मिली नगमा? पोया आ जाओ नी, क्या टाटा बाय बाय, अल्लाह हाफिज। हलिया हलिया हलिया। और कौन है भाई? मिली नगमा, आ जाओ बेटा, आप आ जाओ। और कौन है? आ जाओ, आ जाओ। ओके, 1 2 3 4 5, एक ही लड़का है बेचारा। तू आजा, हलिया। वाह भाई वाह, सोनी धरती अल्लाह रखे कदम कदम आबाद। जल्दी आ जाओ बेटा। एनएक्स, हर काम आसान। अब एनएक्स के साथ नेक्स्ट वीक खां वही प्रोग्राम असांजो जुमो ऐं छंछर हूंदो, फ्राइडे और सैटरडे। और दमादम सिंध में हमारी टीम और स्पेशली सिंध टीवी की पूरी टीम के लिए जोरदार तालियां हो जाएं। ओके भाई, त मिली नगमो ॻाइणो आहे, ठीकु आहे? मिली नगमो ॻाइणो आहे, ठीकु आहे, ठीकु आहे। ओके अचो, आज सबको दावत है, आ जाओ। हाँ भाई, नालो छा आहे अदी तुंहिंजो? ऐना। अन्ना? जी, ऐना, ऐना, ऐना। ऐना, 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 हिना, ऐना, ऐना। कौन सा गाना सुनाओगी? नगमा सुनाओ, चलो। दिल दिल पाकिस्तान, जा जा पाकिस्तान, दिल दिल पाकिस्तान, जान जान पाकिस्तान, दिल दिल पाकिस्तान, जा जान पाकिस्तान, दिल दिल पाकिस्तान, जान जान पाकिस्तान, दिल दिल से मिलते हैं तो प्यार का चेहरा बनता है, चेहरा बनता है। भाई अपना तो बस, हलिया, थकिजी पई, हलिया। आ जाओ भाई, उधर से एक लड़का आ जाए, हलिया। गुटखा तो बाहर फेंक, क्या भाई, क्या खा रहे हैं, क्या खा रहे हैं? चल तू देख गया उधर, देख गया। कैसे गाना गाओगे? आवाज ही अलग आएगी तुम्हारी। गा लोगे? खराब खराब नहीं करना ये हमारा फ्लोर करके है। हाँ चल, क्या नाम है? माइक पे। मोहम्मद मुबीन। मोहम्मद मुबीन, अच्छा तुम्हारे पास टैलेंट है, गुटखा भी खा रहे हो, पान भी खा रहे हो और गा भी रहे हो, बात भी कर रहे हो। चलो कौन सा नगमा सुनाओगे? मथे माइक ते छा थो चई? माइक मथे। आयो छो हिते? ए ईअं तोखे आऊं तूं हीअं हथ ते आहे छो हिते? एक तो वो हरू भरू आया और ये तो फुजूल बुल बुलाया आ गया भाई। ये बीत सही, बीत सही होते। हले वाला हले डालो बाइक दे। हाँ। असल में अस्सलाम वालेकुम सबको। वालेकुम। आज जो खुशी का दिन है ना, तो इसमें हर किसी को लब्बैक कहना चाहिए और आगे बढ़ के आना चाहिए। Welcome भाई, तो आपको जरूरी नहीं कि आप इनवाइट करें। जी। आदमी की खुशी है, खुशी का जज्बा नाम है। बताओ अपना। कमाल साबिर नाम है मेरा। सॉरी? कमाल साबिर। अमाल? कमाल साबिर। कमाल साबिर, माशाल्लाह। आप कमाल करके बताओ, अभी कोई मिली नगमा सुनाओ। इंशाल्लाह आप लोग मेरे साथ गाइएगा। जी, कॉन्सर्ट कर रहे हैं? दिल पाकिस्तान, जान जान पाकिस्तान, दिल दिल पाकिस्तान, जान जान पाकिस्तान, ऐसी ज़मीं और आसमां इसके सिवा जाना कहाँ, उनके खुशी है आसमां, दिल दिल पाकिस्तान, जान जान पाकिस्तान, दिल दिल पाकिस्तान, जान जान पाकिस्तान। क्या बात है भाई, ये जो तुमने किया, इधर आओ भाई, इधर आओ, मुझे भी सिखाओ थोड़ा ये दिल, ये सिखाओ, सिखाओ। हाँ, दिल दिल गाओ, कर बोलो बोलो बोलो, दिल दिल पाकिस्तान, जान जान पाकिस्तान। ओके, हले आदि, हले आदि, हले आदि, हले आदि, हले आदि। छा नालो आहे? फातिमा। फातिमा, कहिड़ो नगमो थी ॿुधाई? मेरे वतन। ॿुधाए। मेरे वतन ये अकीदतें सही है। और प्यार ओके। तुझ पे निसार कर दूं, मेरे वतन, मेरे वतन, मेरे वतन, मेरे बस में हो तो तेरी हिफाजत करूं मैं, से फिजा से तुझको बचा के रखूं, बाहर तुझ पे निसार कर दूं, मेरे वतन, मेरे वतन। वाह भाई वाह, भाई वाह, जोरदार तालियां भाई। हलिया आदि, हलिया, हलिया भेण, हलिया। नालो ॿुधाए, नाम बताओ मेरी बहन। शिफा। शिफा, शिफा, माशाल्लाह जी, अल्लाह आपको और शिफा दे। कौन सा मिली नगमा सुना रही हैं? ए वतन प्यारे। बताओ बेटा, बताओ, शाबाश जी। ए वतन प्यारे वतन, चलो गाओ गाओ गाओ, आगे गाओ जी, शाबाश। मैं बिजी इधर हूँ, हाँ बोलो। ए वतन प्यारे वतन, पाक वतन, पाक वतन है मेरे प्यारे वतन, ए वतन पाक वतन, आ जाओ। ओके, आ जाओ। है मेरे प्यारे वतन। आ जाओ मेरी बहन, सलाम है बेटा। आज ये जज्बा है और ये हमारी बच्ची मेरी बहन, खैर है कोई याद नहीं, याद कर लेना भाई आगे। ओके बेटा, हाँ वाह। नालो छा है? अस्सलाम वालेकुम संगीता मेरी बहन, कैसी हैं आप? ठीक है जी संगीता, सुनाए मिली नगमा। तेरा पाकिस्तान है ये मेरा पाकिस्तान है, तेरा पाकिस्तान है ये मेरा पाकिस्तान है, इस पे दिल कुर्बान, इस पे जान भी कुर्बान है, इस पे दिल कुर्बान, इस पे जान भी कुर्बान है, तेरा पाकिस्तान है ये मेरा पाकिस्तान है, तेरा पाकिस्तान है ये मेरा पाकिस्तान है, इस पे दिल कुर्बान, इस पे जान भी कुर्बान है, इस पे दिल कुर्बान, इस पे जान भी कुर्बान है। ओके। इसकी बुनियादों में है तेरा लहू मेरा लहू, इसकी बुनियादों में है तेरा लहू मेरा लहू, इससे तेरी आबरू है, इससे मेरा आबरू, इससे तेरा मान है, इससे मेरी पहचान है, इससे तेरा मान है, इससे मेरी पहचान है, इस पे दिल कुर्बान, इस पे जान भी कुर्बान है, इस पे दिल कुर्बान, इस पे जान भी कुर्बान। ओके जबरदस्त। अचो भाई, अचो, एॾा थी वियो, तव्हां ॻाए छॾियो। अच अच अच, नालो ॿुधाए। ज़ुल्फ़कार। ज़ुल्फ़कार ॿुधाए। तोखे यादि अची वियो गानो मिली नगमो? न आयो आहे, हिनखे यादि करायो। हा हा भई। ए राहे हक के शहीदों, वफा की तस्वीरों, तुम्हें वतन की हवाएं सलाम कहती हैं। ए राहे हक के शहीदों, वफा की तस्वीरों, तुम्हें वतन की हवाएं सलाम कहती हैं। ऐ राहे हक के शहीदों। आ जा मेरी भेण जी, नालो छा आहे? बख्तावर। बख्तावर मुंहिंजी भेण ॿुधाए मिली नगमो। यूं दी हमें आजाद की दुनिया हुई हैरान, यूं दी हमें आजाद की दुनिया हुई हैरान, तेरे कायदे आज़म तेरा एहसान है, तेरा एहसान है, तेरा एहसान, तेरा एहसान है, तेरा एहसान। ओके, जबरदस्त भाई। और ये तो कल पता लग गया परसों ना मुझे इंडियन मीडिया देख के कि अच्छा हुआ, कायदे आज़म का लख लाख शुक्र है भाई, उनका एहसान है कि इन पागलों से हमें अलग किया, नहीं तो हम भी ऐसे ही हो जाते, है ना शोभी भाई? चलो जी, त पोइ हाणे ॿुधाइजो त कंहिं सुठो मिली नगमो ॻायो? तव्हांखे ॿुधाइणो आहे त मिली नगमो सुठो कंहिं ॻायो? सभ खां पहिरियां ॿुधाइजो हिन दोस्त कीअं ॻायो भाई, ताड़ियूं वॼाए ॿुधायो। इसने कैसे भाई ने? ओके, इस मेरी बहन ने जी, ये मेरी बहन बख्तावर, ये मेरी बहन, ये तो सां गॾु आहिनि सभई। हिन मुंहिंजी भेण, हिन मुंहिंजी अदीअ। ओके भाई, गिफ्ट खणी आहे हिननि खे गिफ्ट जो। चलो, नेल्सन पेंट्स जो तव्हांखे गिफ्ट ईंदो, इन खे गिफ्ट जो अदी खे, निज़वा जो गिफ्ट तव्हां सां गॾु वेंदो, हिन अदी खे ॾे, पांडा केमिकल जो गिफ्ट तव्हां सां वेंदो, हर्बियन नेचुरल जो गिफ्ट तव्हां सां वेंदो। हाणे अदी हेॾा बीठी आहे, ॿ ही आहिनि, हिकिड़ो विनर आहे हिन पासे, हिकिड़ो विनर आहे हिन पासे। हीअ त थी वई आहे विनर। त एनेक्स होम अप्लायंसिस वारनि जे ताउन सां ही सेगमेंट तव्हां खटे विया आहियो, ज़ोरदार ताड़ियूं भाई। हाणे हिननि ॿिनि मां ॿुधायो, अब ख़बर ये भी है, ये भी है, और भी है, आज सबको देंगे भाई। जंहिंखे लॻे थो हिन ॾाढो सुठो गानो ॻायो, जंहिंखे लॻे थो हिन दोस्त ॾाढो सुठो गानो ॻायो, सही सही बताओ। जिनको लगता है इन्होंने बड़ा जबरदस्त नगमा सुनाया, जिसको लगता है इसने बड़ा नग, तुम्हारे साथ लोग ज्यादा हैं क्या? माइक तो दो इसको, माइक तो दो जल्दी। क्या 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 बोल रहे हो? इनके रिश्तेदार ज्यादा आए हुए हैं। है? इसके साथ कौन कौन मेरे है? हाथ साथ सिर्फ ऊपर तीन जन हैं। हाथ ऊपर करो। इसके साथ कौन कौन है? इसके साथ ही कौन है? ही गद है ना, सही है। ओके, तव्हां न वॼाइजो ताड़ियूं, ठीक है? ऐं इसके साथ कौन कौन है भाई? आप नहीं बजाना इस पे तालियां, ठीक है जी। जिनको लगता है इसने बड़ा जबरदस्त नगमा सुनाया, जिसको लगता है इस भाई ने बड़ा जबरदस्त नगमा सुनाया, क्या करें, अब तो इसने ही जीत लिया भाई। ओके भाई, एनेक्स होम अप्लायंसेस जो खूबसूरत गिफ्ट, हर्बियन नेचुरल जो खूबसूरत गिफ्ट, तव्हां सां गॾु जोरदार ताड़ियूं। ओके, त पोइ नेक्स्ट गेम जी तरफ़ अचण खां पहिरियां मां वठां थो हिकिड़ो नंढड़ो ब्रेक। हीअं वियोसीं, हीअं इस प्रोग्राम जो नालो आहे दमादम। बरसात इनामनि जी थिए थी जिते खणनि लिफाफा बंदि। दमादम सिंधी, दमादम सिंधी। दमादम सिंध, दमादम सिंध, दमादम सिंध। ओके जी, welcome back, खुशामदीद, भलीकार। ऐं भलीकार सां गॾु गॾु तव्हांखे मां ॿुधाईंदो हलां त नेक्स्ट वीक खां, मतिलबु अॻिए हफ़्ते खां असांजो हीउ प्रोग्राम दमादम सिंध हफ़्ते में ॿ ॾींहं हलंदो, जुम्मो ऐं छंछर। हफ़्ते जूं ॿ रातियूं मां तव्हां सां गॾु गॾु हूंदुमि। त तव्हांखे जेकॾहिं अचिणो आहे, स्पेशली जेके हिन वक़्तु टीवी स्क्रीन ते ॾिसनि पिया, उन्हनि खे जेकॾहिं अचिणो आहे त टेलीफोन नंबर स्क्रीन ते मौजूदु आहे। हाणे ई नंबर मिलायो ऐं पंहिंजी रजिस्ट्रेशन करायो, छो त हाणे दमादम सिंध हफ़्ते में 2 रातियूं हूंदो, 2 ॾींहं हूंदो, मतिलबु वॾो मज़ो अचण वारो आहे, वॾा इनाम अचण वारा आहिनि पाण वटि। त ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि दमादम सिंध जी टीम जे लाइ। ओके भाई, वॉशिंग मशीन निकालो। किसकी वॉशिंग मशीन है? वकार बिल्डर्स एंड डेवलपर्स सां जे ताउन सां खूबसूरत ही सेगमेंट आहे वॉशिंग मशीन। अॼु मां उनखे ॾींदुमि जेको खटींदो डंडा चक्कर। ऐं डंडा चक्कर मूं थोरो चेंज करे छॾियो आहे। उहो चेंज ईअं कयो आहे त डंडा चक्कर में ज़ाल मुड़ुस ईंदा, मियाँ और बीवी आएंगे, मियाँ और बीवी डंडा चक्कर में। बीवी संभालेगी, बीवी संभालेगी और मियाँ बेचारा गिर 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 के अपने आप को बचाएगा। ठीक है जी, अपनी बीवी को वॉशिंग मशीन जितवाएगा। कौन आएगा? किथे है? कैसा गदा केर है? किधर है? हाथ ऊपर। अम्मा तू ईंदी है, दी संभाली है। आ जाओ, आ जाओ। और कौन है भाई? भाई बहन भी आ सकते हैं, भाई बहन भी आ सकते हैं। किधर है? हथ मथे। अचो अचो अचो। कैसा गॾींदी है? कैसा गॾींदी है? कैसा कैसा गॾींदी है? किसके साथ आओगी? हस्बैंड आयो तव्हांजो? अचो तव्हां अचो, हस्बैंड खे वठी अचो। बस बस शोभी भाई बस। हाँ, इधर से कौन है भाई? किसके साथ आओगी बेटा? हाँ अच्छा अच्छा अच्छा, भाई सां गॾु अच। हाँ ठीक है, ओके, सभु राज़ी। हलो भाई, हिकु तव्हांजो किथे आहे? जल्दी अच चाचा, जल्दी आ, भॼंदो आहे, भॼंदो आहे, भॼंदो आहे, भॼंदो आहे, जल्दी, शाबाश। वार बार हुजणु खपे। डंडा चक्कर गेम आहे। डंडा चक्कर गेम कुझु हीअं आहे त तव्हांखे हीउ डंडो खणणो आहे ऐं ईअं हिन तरीक़े सां हिन बॉय वांगुरु 5 चक्कर हणणा आहिनि। 1 2 3 4 ऐं इहे 5। ठीक है जी, 5 चक्कर तव्हांखे तव्हांजे पार्टनर खे हणणा आहिनि। जेको लड़को हूंदो, छोकिरो हूंदो, उन खां पोइ बाल खणणो आहे। बाल खणण खां पोइ भॼी वियो, होसि ताईं बाल खे पहुचाइणो आहे। ठीक है, जेको घणा बाल विझंदो उहो वॉशिंग मशीन खणी ईंदो हितां। वकार बिल्डर्स एंड डेवलपर्स पंहिंजे ताउन सां वॉशिंग। पहिरियां केरु ईंदो? हलिया हलिया, होॾी ईअं आङुर खई। हा, हे छा फुफीअ जो पुटु आहे छा? ही पंहिंजो दोस्त आहे, हिनखे आख़िर में खेॾाईंदासीं। वीचारो कुर्सी बुर्सी लगा के दे, कमज़ोर आदमी हो। थोड़ा ऐसे से वार्म अप करो, शाबाश, करो करो करो। ओके भाई, तव्हांखे छा करिणो आहे? हिनखे बचाइणो आहे, न त हे किरी पवंदो। हे जे किरी पियो त वॾो मसइलो ख़राबु थी वेंदो। ओके भाई, डंडो ॾियो। नहीं, हाथ से पकड़ेगी ना भाई। न न न न न, मां आहियां न, माइक ते मुंहिंजो ई आवाज़ गूंजे बस। ओके भाई, ठीक है भाई, त टाइमर शुरू कयो। तव्हांजो टाइम शुरू थिए थो। बचाना अम्मा, हमारा लड़का नहीं बचाएगा। ठीक है, ओके, त तव्हांजो टाइम शुरू थिए थो हाणे। 3 2 1 एंड स्टार्ट। 1 2 3 4 5। बाल खड़, बाल खड़, बाल खड़, बाल खड़, जल्दी जल्दी जल्दी, अरे, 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 वाह, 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 जल्दी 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 जल्दी। तो मूंखे ई किराए छॾियो। ओके, जल्दी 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 जी। 1 2 3 4 5। बाल खड़, बाल खड़, जल्दी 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 जल्दी, बाल खड़, बच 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 बच, बात पर वञा, जल्दी कर, जल्दी। म्यूजिक। 7 6 5 4 3 2 1। चक्कर तो लगा देते, चक्कर। तू इहो वाह जो संभालियो हिनखे, हे मुंहिंजे मथां अची किरियो। हलिया हलिया दोस्त, हलिया हलिया हलिया, अधी संभाल जा पंहिंजे भाउ खे। ए डंडी इहा ई अथई, ए तुंहिंजो कदु आऊं कुर्सी रखे तोखे पुॼां। हलिया हलिया जल्दी अच, शाबाश। ही त अमिताभ बच्चन थो लॻे। हा, बी, ए, चए थो, हा, छा आहे? बी, बी। हा, बी, बी। बे, त हेठि त बी। हा। हल वाह, त टाइम शुरू थिए थो हाणे। 3 2 1 गो। शाबाश। 1 2, शाबाश, जल्दी जल्दी जल्दी। 3। ओके 4 जल्दी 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 5 बाल खड़ बाल खड़ बाल खड़ बाल खड़ जल्दी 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 5 5 5 5 5 5 5 वरी म्यूज़िक हलाए वञे भाई शाबाश जल्दी 1 जल्दी 2 3 हिन में छा अथई कुल्हे में 4 5 जल्दी बाल खड़ बाल खड़ बाल खड़ बाल खड़ काथे भॼे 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 दोस्त भॼे हलिया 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 माशाल्लाह माशाल्लाह जल्दी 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 म्यूज़िक 9 8 7 6 5 4 3 2 1 ए बॉल वही बॉल ए बॉल वही बॉल वही हवा बॉल विझो 3 बॉल आ 3 बॉल बॉल विझो ॿिनि वारे खे गिफ्ट ॾियो ॿिनि वारे खे गिफ्ट ॾियो शाबाश जल्दी जल्दी हर्बियन नेचुरल्स जो ख़ूबसूरत गिफ्ट तव्हां सां वेंदो। Thank you very much भाई। अचो भाई अदा अदी तव्हांखे संभाले वेंदो हिनखे। ए माइक त ॾे ओ दोस्त छा पाण ई संभाले वेंदे पाण खे छोकिरा वोकिरा विच में न ईंदई मुंहिंजा। अदी संभाल जे हिनखे हा सभु हटी वञो पोइ ठीकु आहे। ओके भाई माइक ॾियो। ओके तव्हांजो टाइम शुरू थिए थो हाणे 3 2 1 स्टार्ट। पोइ कर दे स्टार्ट 1 2 3 4 ओके 5 बाल खड़ बाल खड़ बाल खड़ शाबाश जल्दी बच्चे संभाल दी नगे खाईंदा त कयो कुझु 1 2 3 4 5 ए बाल खड़ जल्दी बाल खड़ जल्दी जल्दी भॼ अब संभाल हुनखे पंहिंजे मुड़ुस खे न जल्दी तूं छो आई हिते 3 2 1 बस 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 हे वठ टोपी गिफ्ट ॾियो शाबाश हिनखे गिफ्ट ॾियो अब संभालजां तूं। हा अदी हिनखे संभालजांइ 2 बाल गिफ्ट ॾियो भाई। नेल्सन पेंट जो ख़ूबसूरत गिफ्ट तव्हां सां गॾु वियो। ओके भाई त 3 बाल विझी चुको आहे दोस्त 3 बाल ऐं हिकु चकर खणी करे वठिजांइ ठीकु आहे जी। ओके ऐं 3 बाल जेकॾहिं टियों बाल तूं हेसि ताईं पहुचायो न त बि तो खटियो छो त हुन उछलायो परे खां। ओके त तव्हांजो टाइम शुरू थिए थो हाणे 3 2 1 एंड स्टार्ट। 1 हा हा बी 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 रोक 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 बी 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 जज़्बाती बी जज़्बाती बी तूं त बीह छो बी अला केरु ॿुधे ई कोन थो मुंहिंजी छो इहो तूं उॾाम न दादा गोल हिते रखे मथो हिते मथो रखे आराम से ऐं स्लिप नथी रही तूं उॾामी ईअं थो माना मूं चयो ॼाण हे ईअं मथे उॾामे फिर बि ठीक है जी ठीक है अल्लाह मालिक आहे। ओके जी 3 2 1 एंड स्टार्ट ji 1 2 शाबाश 3 4 शाबाश शाबाश 5 बाल खड़ बाल खड़ बाल खड़ बाल हिनखे ॾे भॼ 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 हा हा सही आहे सही भॼ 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 ओ शाबाश जल्दी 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 फिराए म्यूज़िक 1 2 3 4 एंड 5 बाल खड़ बाल खड़ बाल खड़ भज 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 शाबाश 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 जल्दी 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 जी म्यूजिक 1 2 3 4 एंड 5 3 2 1 एंड म्यूजिक खत्म स्टॉप। माइक दे माइक दे जी रेडियो पे कयूं ॿुधा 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 ॿुधा। अच्छा जी, जिनको लगता है कि ये पहुंच गया था वो तालियां, और जिनको लगता है कि ये नहीं पहुंचा था वो तालियां बजाएं। हा वाह, पुॼी वियो, ॿुधाए। तूं बि त कोन पुॻे, तूं वरी कहिड़ो पुॻे? करियो इहो करियो, ही बि त कोन पुॻो हुयो। चलो ॿिन्ही, हा हिनखे माइक छा चई? के सबर, स्टॉप, ओके वापस माइक, ओके रुक जाओ। आपका दोनों का टास्क पे होगा अगर जीत गए तो। आ जाओ बेटा। चाचा मूंखे त ॾाढो ड्रप थो लॻे हिननि खे, ॾिस खणी हला। ओके त तव्हांजो टाइम शुरू थिए थो हाणे। 3, हिकिड़ो मिंट, बी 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 बी, छा थो करे बा? 3 2 1 एंड म्यूजिक। शाबाश। 1 अड़े सवा 2 3 4 5। Waqar builders and developers जे तावन सां खूबसूरत सेगमेंट I आहे राउंड अबाउट, मतलब धूम चड़कड़ा। शाबाश जी, म्यूजिक। 1 2 3 4 एंड ये 5। जल्दी बाल खड़ बाल खड़ बाल खड़ बाल खड़, बच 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 चाचा बच बच बच। म्यूजिक जल्दी। 1 2 3 4 एंड 5। 4 3 2 1 बस स्टॉप। नहीं पहुंचा, मैं नहीं खेल रहा, बस मैं जा रहा हूं, मैं जा रहा हूं भाई, मैं जा रहा हूं। क्या करें इनका भाई। चलो भाई हाणे हिकिड़ो कमु था कयूं, हिकिड़ो हिकिड़ो चांस वरी ॾियूं था हिननि खे, ठीक है जी। आप लड़कियां पीछे हो जाओ, हद हो गई यहाँ पे तो। आ जाओ भाई, हलिया। 30 सेकंडनि जो टाइम, 30 सेकंडनि में ॾिसूं घणा बाल थो पहुचे। जेको वधीक बाल पहुचाईंदो उहो वॉशिंग मशीन खणी ईंदो वकार बिल्डर्स एंड डेवलपर्स जे ताउन सां। ओके जी, पीछे हो जाओ लड़के, संभालना इसको। ओके त तव्हांजो टाइम शुरू थिए थो हाणे। 3 2 1 एंड स्टार्ट। 1 2 3 4 एंड 5। बाल खण, बाल खण, बच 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 बच, पाण किरे पाण संभाले, बच वञ। जल्दी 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 जल्दी, 20 सेकंड जल्दी। म्यूजिक। 1 2 3 4 स्टॉप। ओके भाई, 4 चक्कर आया आहिनि। ओके बस बस, 4 चक्कर, हिकु बाल 4 चक्कर। आ जाओ भाई, हिकु बाल 4 चक्कर। वेट कयो हाणे जल्दी, शाबाश। ओके जी, त तव्हांजो टाइम शुरू थिए थो हाणे। 3 2 1 स्टार्ट। 1 2 3 4 एंड ये 5। जल्दी बाल खण, बाल खण, बाल खण, बच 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 बच। शाबाश। म्यूजिक म्यूजिक। 20 सेकंड थिया। 1 2 3 4 5। बाल खण, बाल खण। ओके ओके, गिफ्ट ॾियो हिननि खे, गिफ्ट ॾियो। हिकु बाल 5 चक्कर। ओके ए अदी ईअं थी गई, बसि थी वियो 5 चक्कर। हिकु यूनिक बैटरी जो ख़ूबसूरत गिफ्ट तव्हां सां गॾु ईंदो। ओके भई अचो, आ जाओ। 30 सेकंड, 30 सेकंड। हिकु बाल 5 चक्कर, ठीक है। हिकु बाल 5 चक्कर। 2 बाल डालो भाई, 2 बाल डालो उधर। आप वॉशिंग मशीन लेके जाओ। तव्हांजो टाइम शुरू थिए थो हाणे। 3 2 1 स्टार्ट। 1 2 3 जल्दी जल्दी जल्दी, 4 न न न न 5 जल्दी बाल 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 बाल, जल्दी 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 जल्दी। म्यूजिक। 1 2 3 4 एंड 5। साइलेंस। इधर आओ, इधर आओ मेरी बहन, तुम भी आओ, तुम भी आओ मेरी बहन। टास्क करायो जल्दी, टास्क करायो ॿिन्ही जो। जल्दी अचो। वकार बिल्डर्स एंड डेवलपर्स जे ताउन सां ख़ूबसूरत सेगमेंट ऐं टास्क बि हिन ई था कयूं। हाणे हिकिड़ो कमु कजो, हीउ मां तव्हांखे पेपर ॾींदुमि, हीउ पोयां लिकाए कंहिं हथ में हीअं करे हीअं कजो, ठीकु आहे? पोइ हीउ सिलेक्ट कंदी। ओके, शाबाश। हेॾा ॾिस मां, अदी कहिड़ा हाल अथई? हले छम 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 खेॾूं। अदी ख़ुशि आहीं, चाक आहीं, चङी आहीं, भली आहीं, कहिड़ी? हल जल्दी ॿुधाए, किस में किस में? वो वकार बिल्डर्स एंड डेवलपर्स जे ताउन सां ख़ूबसूरत वॉशिंग मशीन तव्हां सां गॾु वेंदी। ज़ोरदार ताड़ियूं भाई। लाइव आहे, शैम्पू आहे जे ताउन सां गिफ्ट तव्हां सां गॾु वेंदो। या क्या बात है। हले चलो, ओके। वकार बिल्डर्स एंड डेवलपर्स जे ताउन सां ख़ूबसूरत सेगमेंट हुयो, जेका वॉशिंग मशीन तव्हां खटे वियो। अदी हले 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 जल्दी जल्दी अच। हलिया दोस्त, हलिया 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 हलिया। म्यूज़िक हलाए त को सेल्फी कढूं असां। हा अच, thank you अदी। अचो भाई, ॿियो कहिड़ो सेगमेंट आहे? जल्दी कार्ड खणी आ। हाणे सेगमेंट कयूं था पाण ज़बरदस्त। जी अदी, मूंखे हीउ कूलर वारो सट खपे थो। ही कूलर तोखे वणे थो? ही कूलर वणे थो तोखे? हिन में असल में पाणी कोन्हे को, जॾहिं पाणी ईंदो त पोइ तोखे ॾींदासीं, ठीकु आहे जी? ओके, शाइरी केरु ॿुधाईंदो मूंखे? शाइरी, शेर, शाइरी सुनाओ, शाइरी ॿुधाए। माइक ॾे, जल्दी माइक ॾे, कार्ड ॾे वञ। हा ॿुधाए शाइरी। पीर बाज़ार सोन बाज़ार मां गिनी वठिबो आहे, पीर रहबर खां पिनी वठिबो आहे, उहो जो सम्झो अहां जो हक़ आहे, हक़ मुड़सीअ सां छिनी वठिबो आहे। वाह भाई वाह। पांडा केमिकल जो गिफ्ट खणी आहे, शाबाश, जल्दी पांडा केमिकल। ऐं हुन सां गॾु गॾु LED खणी आहे तिब्बत सिनो जी। त अॼु खाओ ऐं खटो खेॾूं, ॾिसूं था त LED केरु थो खटे। शाइरी केरु ॿुधाईंदो? शाइरी तिब्बत सिनो, एशिया जी मशहूर तरीन ब्यूटी क्रीम भाई तिब्बत सिनो जी। माइक खोलो। कौन सा माइक दिया है बेटा उसको? हाँ हेलो। ए बात पटियो, ॻाल्हि ॿुधो। हाँ हेलो हेलो। कि कितनी मोहब्बत है तुमसे, लफ्ज़ कैसे बयां करूँ, महसूस कर मेरे एहसास को, गवाही कहाँ से लाऊं। इसके बाद हंसना भी है। चलो हट जाओ बेटा, दोबारा भी कि कितनी मोहब्बत है तुमसे, लफ्जों के सहारे कैसे बताऊं, महसूस कर मेरे एहसास को, गवाही कहाँ से लाऊं। वाह छोकरी वाह। गिफ्ट है भाई निज़वा इंटरनेशनल जो। अदी खे माइक ॾे, अॻियां साम्हूं बीठी आहे, वेठी आहे हेॾा हेठि हेठि। ओ ए मूं ॾे ॾिसंदे पहिरियां, मूं ॾे ॾिसंदे, मूं ॾे। ओ शकीला, ओ शकीला मरी बि थो सही आऊं, ॿुध ही शकीला ऐं शकीला नालो रखियो त मां। हा ॿुधाए। ए बारिश जरा थम माइक के ऊपर। बरस, ए बारिश जरा थम के बरस, मेरा महबूब आ रहा है, और उनके आने के बाद जरा जम के बरसना कि वो वापस ना जा सके। वाह वाह ज़बरदस्त। नहीं मैं माइक छो आवाज़ घटि आहे हिन में? माइक कहिड़ो आहे? तव्हांजो मूड न आहे की प्रोग्राम करण जो, या मूंखे लॻे थो वात पटियो भाई। यूनिक बैटरी जो गिफ्ट है, गिफ्ट है, शाबाश। ओके भाई, तिब्बत सिनो, एशिया जी मशहूर तरीन ब्यूटी क्रीम तिब्बत सिनो। खाओ ऐं खटियो। कपल खपनि ॿ, ज़ाल मुड़ुस खपनि, जेके खाईंदा केक ऐं केक खां पोइ खटींदा LED। केरु खेॾंदो हीअ गेम? शाबाश, जल्दी ॿुधायो। हथु मथे कयो त आउं तव्हांखे सॾु कयां। हाथ ऊपर कहाँ, बताओ कौन है साथ? सिस्टर कहाँ है? इसकी सिस्टर कैसा करींदी है? हलिया हलिया, अचो सही, अचो। किधर है सिस्टर? कौन सी है सिस्टर? आ जाओ आ जाओ आ जाओ, शाबाश। तिब्बत सिनो वाले तावन, साइलेंस। ओके ओके, हो गया हो गया। दो दो आ गए, दो दो आ गए। सबर, शो चल रहा है टीवी पे। ओके साइलेंस प्लीज। आ जाओ। हलिया चाचा, चाचा के लायो। आऊं भी खाईंदुमि, आऊं भी खाईंदुमि, आऊं भी खाईंदुमि, ऐं सभु खाईंदासीं। तूं भी खाईंदी, आऊं भी खाईंदुमि, आऊं भी खाईंदुमि। ओके भाई, गेम कुछ इस तरीके का है। हाथ दोनों आपको, मेरी बहन आ जाए, ये टिश्यू आप पकड़े, साइड पे आ जाए, उस साइड आ जाए, ठीक है। टिश्यू आप पकड़े, हाथ आपके पीछे होंगे और आपने खाना है केक। 1 मिनट का टाइम होगा। ज़्यादा केक खाओगी तो LED लेके जाओगी, कम खाओगी तो वापस घर जाओगी। ओके भाई, आप भी खाओगे, आप भी खाओगे। सबर सबर, सब खाईंदा, समझी आदि। पहिरियां केक खाईंदो तव्हां, पोइ साईं वारनि खे खाराईंदा। 1 मिंट जो टाइम, हथ पोइ ते हूंदा, तव्हांखे टिश्यू सां साफ़ करिणो आहे। आदि वाइफ आहे, मिसिस आहे साईं? हा त साफ़ करणो आहे, कॾहिं ज़िंदगी में कयो आहे पंहिंजी मिसिस जो मुंहुं साफ़, त अॼु करे वठो। ओके भाई, अॼु कसरू कढे वठिजे, हीअं करे सॼो मेकअप लाइस। हाथ पीछे जी, कुछ कहना चाह रही हैं आप? कुछ नाराज़गी उधर है बहन, मेरे साथ थोड़ी है। हाथ पीछे। ओके जी, त तव्हांजो टाइम शुरू थिए थो हाणे। 3 2 1 एंड स्टार्ट। अरे खाने वालों को खाने का बहाना चाहिए, दमादम सिंध में आने का बहाना चाहिए। अरे खाने वालों को केक खाने का बहाना चाहिए। शाबाश, जल्दी अम्मा। हाथ पीछे, आपका हाथ पीछे, आप साफ करो ना बेटा, आप साफ करो जी। हाथ पीछे मेरी बहन। खाने वालों को खाने का बहाना चाहिए, दमादम सिंध में आने का बहाना चाहिए। शाबाश, 50 सेकंड थी विया। 51 52 53 54 55 56 57 58 59 60। ओके, आप नाक से भी खा रही थी क्या मेरी बहन? अम्मा सब सेटा? अचो सही, तव्हां अचो हाणे, तव्हां अचो, तव्हां अचो। शाबाश। केक है, हेॾे ॻाल्हि लॻी सिधी न छॾियो न, पोइ खटे हारे खटे हो वेंदी। हलिया बाबा, हलिया हलिया हलिया। अब आप आए, आप आए, आप उधर आ जाए मेरी बहन। हाँ चाचा, वाह चाचा, मां बि वार हणाया त मैं तुंहिंजा बि हणाईंदुसि, ठीक है? बि हथु पोइते हूंदो, हथु पोइते, हथु पोइते, हथु पोइते। शाबाश। ही फ़ोन हिते रखी छॾियो साइड ते, ते सोपारी खरा मूंखे खरा, हा थोरे मज़े जी खरा। हा हा, ॻाल्हि ॿुधो, हाणे हीअं कंदासीं पाण, तव्हां बि केक हथ सां खाराए सघो था ईअं, ठीकु आहे? हथ सां बि खाराए सघो था, बहितर न न बहितर सभु आहे। तव्हां बि खाईंदो ऐं हू बि खाराईंदी, जेतिरो जल्दी। इसमें यह है कि आप हाथ से भी खिला सकती हैं, लेकिन आप खाओगे केक वैसे ही जैसे मैं खिला रहा हूँ, ठीक है जी? बस पकड़ कर डाल दो मुंह में, सही। ओके भाई, 3 2 1 एंड स्टार्ट। बहाना चाहिए, खाने वालों को खाने का बहाना चाहिए। हाँ वैसे था मामा, नहीं नहीं वैसे था। दमादम सिंध में आने का बहाना चाहिए। खा जल्दी, खा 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 लड़के खा। तिब्बत एशिया जी मशहूर तरीन ब्यूटी क्रीम तिब्बत। जल्दी पूरो कर, पूरो कर, पूरो कर, होने दे। सबसे बड़ा गेम शो, सबसे बड़ा गेम शो, दमादम सिंध, सबसे बड़ा गेम शो, दमादम सिंध, ओ दमादम सिंध में। 3 2 एंड 1 एंड स्टार्ट। बस बस, तूं त ईअं पई खाराई हिनखे जहिड़ा पुलाव पियो खाए, ईअं बसि चांवर ईअं पियो खाए। भाई ॻाल्हि इहा आहे, केक त बराबरि लॻो पियो आहे, पर ही थोरो घटि आहे, ही थोरो वधीक आहे। क्या बोलते हो? ए छा कयो है केक जी हालत छा कई है? ए टिशू ॾे मूंखे थोरो। हाँ हाँ भाई, जिनको लगता है इन्होंने ज्यादा केक खाया है वो तालियां बजाएं। जिनको लगता है इन्होंने केक ज्यादा खाया है वो तालियां बजाएं। साइलेंट म्यूजिशियंस, जंहिंखे लॻे थो हिननि केक घणो खाधो आहे ताड़ियूं वॼाए। जंहिंखे लॻे थो हिननि केक ज़्यादा खाधो आहे। क्यों चीख रहे हो बेटा तुम हरू भरू? भाई जंहिंखे लॻे थो हिननि ज़्यादा केक खाधो आहे उहो ताड़ियूं वॼाए। जंहिंखे लॻे थो हिननि ज़्यादा केक खाधो आहे, चीखना नहीं है ना। त असांजा विनर आहिनि ही ज़ोरदार ताड़ियूं। तिब्बत एशिया जी मशहूर तरीन ब्यूटी क्रीम लाइबा शैम्पू जो गिफ्ट हाणे वेंदो चाचा, ज़ोरदार ताड़ियूं। ओके जल्दी जल्दी जल्दी। ओके भाई खड़ी वञ। दमादम सिंध शो में आओ, इनाम जीत के घर ले जाओ, इधर आसरा नहीं करना होता। नंढो ब्रेक वठां। ओके भाई, नंढो ब्रेक थो वठां। हीअं वियो जीअं प्रोग्राम जो नालो आहे दमादम। बरसात इनामनि जी थिए थी जिते खणनि लिफ़ाफ़ा बंदि। दमादम सिंध, दमादम सिंध। दमादम सिंध, दमादम सिंध, दमादम सिंध। ओके जी, welcome back again. ख़ुशामदीद भलीकार मां सभिनी सॼणनि खे दिलि जी गहराइयुनि सां प्रोग्राम दमादम सिंध में। ओके भाई, लक जी ॻाल्हि आहे, नसीब जी ॻाल्हि आहे, केरु कीअं खटींदो आहे, तव्हांजी ताड़ियुनि सां खटींदो आहे, असांजी ताड़ियुनि सां खटींदो आहे, कंहिंजी ताड़ियुनि सां खटींदो आहे, पर केरु न केरु पंहिंजे लक सां ज़रूरु खटींदो आहे, इहो मूंखे यकीन आहे। ओके भाई, त पोइ हाणे हीअ आहे म्यूज़िकल चेयर दमादम सिंध एक्सप्रेस। केरु ईंदो दमादम सिंध एक्सप्रेस में मूंसां खेॾण? रांदि जल्दी। ब्लैक ब्यूटी टेलकम पाउडर वारनि जे ताउन सां हीअ ख़ूबसूरत सेगमेंट आहे। ब्लैक ब्यूटी वारा चवनि था त ब्लैक ब्यूटी जिसको लगाने के बाद किसी परफ्यूम की जरूरत नहीं रहती, ब्लैक ब्यूटी टेलकम पाउडर। आप आ जाओ मेरी बहन, जल्दी आ जाओ, आप आ जाओ। ए लड़ाई छो करणी है, ई लड़ाई करे छॾिजे। आ जाओ, आप आ जाओ। आ गई बहन को बुला दिया। फुफीए अम्मा तू किरी पवंदी है? तव्हां अचो, तव्हां अचो। हलिया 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 हलिया। म्यूज़िकल चेयर दमादम सिंध एक्सप्रेस। दमादम सिंध एक्सप्रेस में कोशिश इहा हूंदी आहे त कोई न कोई अचे ऐं खटे वञे। 1 2 3 4 5 6 7, 1 2 3 4 5 6। ओके भाई, 7 मुंहिंजूं भेनरूं अची चुकियूं आहिनि दमादम सिंध एक्सप्रेस में। ए तूं त किरी पवंदी आहीं। ए अदी कीअं? हलिया हलिया, हींअर ई पई किरी। ओके भाई, हिक इंजन कौन बनेगा भाई? इंजन आगे आ जाए, इंजन कौन बनेगा? इंजन अॻियां अचे। बाकी दमादम सिंध एक्सप्रेस जा डब्बा पोयां पोयां अचो। लाइन बनाओ, लाइन बनाओ, इसके पीछे लाइन बनाओ। इंजन थोड़ी कमजोर है लेकिन थोड़ी स्पीड में चलना, ठीक है बेटा? ओके भाई, दमादम सिंध एक्सप्रेस के शुरू कयो जी। Okay, 3 2 1 and music. शाबाश, ताड़ी तगड़। इंजन, इंजन कहाँ चली गई? इंजन हाथ ऊपर। ना ना ना, ये किए तो पे ही है। ये किए इंडिया वांगुरु ई ओबती है, जंग वांगुरु ई ट्रुपो ॾिनई। ए अदी तूं खे चयमि तूं न अच, तूं किरी पवंदी, चेल ते हथ माना किरी पवंदी। ॾे भई गिफ्ट ॾे, पांडा केमिकल जो ख़ूबसूरत गिफ्ट ॾे, नेल्सन पेंट जो गिफ्ट ॾे उनखे दिए। तो आप कहाँ से आती? तो आ जाती उधर, इधर तक तो पहुंचती आप। अल्लाह मैं छा कयां, बैठ गई कुर्सी पे, जो बैठा वो ही कुर्सी का मालिक। अचो भाई, इंजन चल रही है, आगे बेटा आगे, सभिनी खां अॻियां। अदी तव्हां सभु हिन जे पोयां लॻो इंजन जे। ओके हा, ईअं थोरो हारून बारून ॾे। अच्छा चप्पल वप्पल भी उतार दी थी, फिर भी हार गई। ओके 3 2 1 एंड स्टार्ट। जल्दी जल्दी। जल्दी, शाबाश। जोगी आया, जोगी आया, मुन सुञाता, सामी आया, मुन सुञाता। अरे जोगी आया, मुन सुञाता, सामी आया, मुन सुञाता। जोगी आया, मुन सुञाता, सामी आया, मुन सुञाता। विछड़ल मोब मिलाए विया। अले वरी टुपे। ए तू कूद के क्यों आती है बेटा बार बार? माइक तो दे इसको, माइक तो दे। हाँ क्या ये कौन सा कूदने का चक्कर है? माइक ते ॻाल्हाए। उथी भी हेॾा माइक ते हेॾा फिरी है। क्या नाम है मेरी बहन? सकीना। सकीना, ये कूद के क्यों आती हो? कुर्सी खाली होती है। कुर्सी खाली होती है, उधर से घूम के आओ ना बेटा, तुम कूद के आती हो। क्या करें, दोबारा करवा लेते हैं इनका एक चक्कर। अभी अभी कूदना नहीं, ठीक है? हाँ, ये अलाउ नहीं है, अभी ये नहीं कूदना, बार बार नहीं कूदना होता है। ओके उड़ जाओ भाई। ओके तो तव्हांजो टाइम शुरू थिए। तो इंजन का है, इंजन के पीछे तो लग जाओ। अम्मा तूं अधी छो ईअं पोयां पोयां ई, थोरो हिन जे पोयां पोयां लॻो। ओके ji, 3 2 1 and music. शाबाश, जल्दी। इंजन अकेली अकेली पई हले, जल्दी। हाथ नहीं लगाना कुर्सी को, हथ न लगाए जादी। ये आप रॉन्ग हो बेटा, आप उठ जाओ, आप आउट हो, आप बैठ जाओ। जी तो मां बैठो यहाँ, इंजन सा गदे हैं। नहीं, आप ये उठा के फेंक दिया उस बेचारी को। उठ जाओ, शाबाश। निज़वा इंटरनेशनल गिफ्ट हलिया मुझी अधी अचे अचे, शाबाश। सकीना मुझी भेण हलिया, जल्दी अच। हलो भाई कुर्सी हटायो। उन नंढड़ी वीचारी खे उछलाई खणी, कमज़ोर ॾिसी विड़ी पई ॿार सां। हा भाई सही आहे, तूं सही, आउं तोसां गॾु वेठो आहियां, टेंशन छो थी खणी? अरे okay ji, 3 2 1 and music. शाबाश, हाथ नहीं लगाना कुर्सी को भाई, हाथ न लगाए जो। माइक दो, दोनों को माइक दो, ॿिन्ही खे माइक ॾियो। हिननि खे ॾे मोगा। हा ए अदी तव्हां ॿई उथी पियो, ॿई उथी पियो, शाबाश। ॿई माइक ते ॿुधायो हाणे छा थियूं चओ। हा, मां हेॾे बीहां थो, मां आवाम सां गॾु आहियां, पब्लिक सां गॾु। हा ॿुधाए अदी, पाण फ़ैसिलो कयो जी, माइक ते ॿुधाए। माइक नहीं, अब आगे से आई हो, पीछे से मैं आ रही थी, अब आगे से आई हो, अब आगे से आई, ये आगे से आई है। हाँ। यार आप लोग तो चुप करो, अरे वो इसके माइट जो बात करते हो ना, मुझे समझ से थोड़ा घट आता है। हाँ हाणे ॿुधाए। मैं पहले आकर बैठी थी यहाँ पर, ये नहीं अब आगे से पाण में ॻाल्हायो न, अब आगे से नहीं, मैं पीछे आ रही थी, अब आगे से सिंधी ॻाल्हायो, दोबारा करो, सिंधी ॻाल्हायो भाई पहिरियां। अरे वापस करवाए करवाए, लेकिन ये आगे ना, मैं पहले बैठी यहाँ पर। दोनों को फायर करते हैं, दोनों को आउट करते हैं, बस दोनों को आउट कर देते हैं। चलो एक बार फिर कर देते हैं। ओके शाबाश, जल्दी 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 अचो। अच्छा एक बात सुनो, अभी जो पहले कुर्सी पे बैठ सिंधी आयो ना उतां भाई, तो जेको पहिरियां कुर्सी ते वेही हो न, उन जी कुर्सी है, ठीक है जी। जेको कुर्सी ते वेही हो तो सही तरीके सां वेही रहे, ॿिए कंहिंखे जॻह ई न ॾिए। ओके 3 2 1 एंड म्यूजिक। शाबाश, जल्दी जल्दी। ए कुर्सी खे बि गॾु खयो पई वञे अदी, जल्दी यूनिक बैटरी जो गिफ्ट खणी आ अदी खे ॾे। शाबाश, ओके अदी, thank you very much भाई। उथी वञो, जल्दी अचो, जल्दी अचो, जल्दी अचो, जल्दी अचो, कुर्सी घटि आहे। ओके जी, दमादम सिंध एक्सप्रेस जी इंजन अञा ताईं हले पई। हा डब्बा बि ॿ बचे आहिनि, 3। हाँ ओके 3 2 1, हाथ नहीं लगाओ कुर्सी को बेटा, ठीक है। 3 2 1 एंड म्यूजिक। शाबाश, अच्छा आप वही कर रही थी एक्सरसाइज दोबारा पीछे वाली। हाँ गिफ्ट जो बाबा, गिफ्ट जो, शाबाश। पांडा केमिकल जो खूबसूरत gift, black beauty talcum powder वारनि जे ताउन सां ही सेगमेंट आहे जी। ब्लैक ब्यूटी जिसको लगाने के बाद किसी परफ्यूम की जरूरत नहीं रहती। 3 2 यार नहीं, मैं माइक मुझे छो नथो हिते आवाज़ अचे सही सां, वधाए माइक मुंहिंजो। ओके जी, 3 2 1 एंड म्यूजिक। शाबाश, 12 तक चलाना है शो। क्या हुआ अम्मा? तूं हाँ जी हर वो हंज में वेही हुई हुन जी में उथी मथे ॾिसूं सही वेठी हुई कुर्सी ते, गोद में बैठ गई आके। माइक तो दो, ए माइक तो दे। मैं गोद में नहीं बैठी हूँ। तो चलो तुम बताओ उसको ना, बताओ कि कहाँ बैठी थी अम्मा। माइक पे तो बोलो। एक बार फिर से करवाते हैं। क्यों ईद है क्या आज? एक बार आपने सब गोद में बैठी थी एक बार मेरे को भी दें। मेले को नहीं, मेले को नहीं। हो गया बैठ गया, बैठ गया। मेले को फिर 3 बज जाएंगे हमारे को रात को। आ जाओ भाई, गिफ्ट जो दी लाए बॉय आपको दिया था पहले चांस ना, उसको उठा के लड़ा के। ओके भाई शाबाश। हिकड़ी कुर्सी आ, हाणे हिकड़ी कुर्सी आ, हिकड़ी कुर्सी ते जेको वेहंदो उहो ई हिन जो विनर है। ठीक है दी, हाथ नहीं लगाना कुर्सी को और थोड़ा जल्दी जल्दी चलना, ठीक है? जल्दी जल्दी। ओके 3 2 1 एंड म्यूजिक। शाह लतीफ़ चए, लालऊं लाल लतीफ़ चए। अदियूं शाह लतीफ़ चए, लालऊं लाल लतीफ़ चए। अदियूं शाह लतीफ़ चए, लालऊं लाल लतीफ़ चए। विछड़ियल मोब मिलाए विया। अले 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 मुंहिंजा मारुअड़ा, ओ मुंहिंजा सांगीअड़ा, ओ मुंहिंजा जोगीअड़ा, मारुअड़ा मिठड़ा मुंहिंजा, मारुअड़ा लाहौती मुंहिंजा। ये क्या हुआ, कैसे हुआ? ये ब्लैक ब्यूटी टेलकम पाउडर जो खूबसूरत जूसर ब्लेडर था गली दो, जोरदार ताड़ी हुई। लाइबॉय शैम्पू जो गिफ्ट था गली दो। क्या है छो मूड थी वियो। हलो जी, नंढो ब्रेक थो वठां। हीअं वियो, हीअं आयो प्रोग्राम में नंढे ब्रेक जो वक़्तु थियो आहे। खोड़ सारियूं अञा गेम्स आहिनि, तव्हां सां खेॾणियूं आहिनि। तयारी कयो। सस ऐं बहू जेके आहिनि, नूंहं भाॼाई भेणूं, पाण में रुॻो झेड़ो वेड़ो जेको वणेव तीअं कयो, छो त अॼु असांजो ॾींहुं आहे, पाकिस्तान जो ॾींहुं आहे। प्रोग्राम जो नालो आहे धमाधम। बरसात इनामनि जी थिए थी जिते खणनि लिफाफा बंदि। दमादम ज़िंदगी, दमादम ज़िंदगी। दमादम सिंह, दमादम सिंह, दमादम सिंह। ओके जी, welcome back again, ख़ुशामदीद भलीकार। ऐं हिकु दफ़ो ॿीहर आउं तव्हांखे ॿुधायां, जेके घर में वेठल नाज़रीन आहिनि, त असांजो हीउ प्रोग्राम दमादम सिंध अॻे हफ़्ते खां, मतिलबु नेक्स्ट वीक खां, इन ख़ुशीअ में त छो त अॼु असां जंग खटी आहे पाड़े वारनि खां, त जुमो ऐं छंछर थी वियो, हफ़्ते जूं ॿ रातियूं अव्हां सां थींदी हिते खोड़ सारियूं मस्तियूं, खोड़ सारियूं गेम। ये मैंने नाजरीन से बात की, आप लोग तो हर बरू फ्री हो रहे हो। मैंने उधर बात की, हर बरू चीखें तालियां। चलो आप लोगों को बता रहा हूं कि अगले हफ्ते से हमारा शो बदी हो गया है। जोरदार ताड़ी थी वञनि भाई ते। हाँ भाई, हाणे केरु केरु आहे जेको झेड़ो कंदो? पांडा केमिकल सफाई और हिफाज़त साथ साथ। कंहिंसां विढ़ंदी अम्मा? कंहिंसां विढ़ंदी? जल्दी, खिलणो न आहे, वेहणो आहे, झेड़ो करिणो आहे, झगड़ो झगड़ो करिणो आहे। तोखे करिणो आहे झगड़ो? कंहिंसां कंदीअ? हलिया ॿई अचो। हलो भाई, पांडा केमिकल सफाई और हिफाज़त साथ साथ। कंहिंसां वेहणो आहे? कंहिंसां? हस्बैंड सां। अॼु हस्बैंड हलिया, कसरूं सभु कढंदी तुंहिंजी। हस्बैंड किथे आहे? किथे आहे? ए हस्बैंड किथे आहे हिन जो? हलिया हस्बैंड हलिया। कंहिंसां विढ़ंदीअ? भाउ सां न विढ़बो आहे। किससे लड़ोगी? हाँ आ जाओ, आ जाओ। पांडा केमिकल सफाई और हिफाज़त साथ साथ। अम्मी किथे आहे? हाँ अम्मी, अम्मी अची चुकी आहे। हा अचो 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 अचो, वियो वियो वियो। तूं अची वई आहे, उहो गेम अची चुकी आहे न। तूं अच, कंहिंसां गॾु ईंदीअ? भाउ सां। अॼु भाउ किथे आहे? भाउ हलिया हलिया। 1 2 3 एंड 4। पांडा केमिकल सफाई और हिफाजत साथ साथ। पांडा केमिकल सफाई ऐं हिफाजत गॾु गॾु। आ जाओ आप, आ जाओ, तैयारी हो गई, आ जाओ जल्दी, आ जाओ जल्दी, आ जाओ। माइक दे दो बेटा, शाबाश, जल्दी माइक दो। अच्छा, क्या नाम है आपका? इकरा। आपका क्या नाम है? शबाना और इकरा की लड़ाई। इकरा और शबाना अम्मी और बेटी हैं जी। अब कौन सा रिश्ते में लड़ाई करोगी, सास बहू या बेटी माँ? बेटी माँ पे ही करेंगे। क्या चलो लड़ो, शुरू करो। क्या मसला है अम्मी, आप हर वक्त यही बोलती रहती है काम करो काम करो। वो जो नई बहू आओ इनसे बोले ना काम करने के लिए, क्या हम ही करते रहेंगे काम? लेकिन तुम यहाँ की बेटी हो, तुम्हें काम करना है। नहीं तो क्या हो, क्या मसला है? वो आई है, वो आराम करने के लिए आई है। तुम सारा दिन मोबाइल में लगी रहती हो। वो भी किसी की बेटी है। वो तो बेटी तो है, लेकिन पहले हम है बेटी। नहीं, बहुएं जो होती है ना वो भी बेटी होती है। ये नहीं सारा दिन आराम करो। ये बेटी है या बहू है, पहले कंफ्यूजन खत्म करो। ये बेटी है। बेटी है तो किसके लिए लड़ रही हो? बहू की नहीं बोल। बहू कहाँ है? बहू तो घर पे ही है। अच्छा, उसको घर पे छोड़ के आ गई। चलो लड़ो। ये तो कोई बात ही नहीं हुई, बेटी को कोई वैल्यू नहीं है आजकल। आजकल बहू की वैल्यू है, क्या कर सकते हैं भाई। नहीं, ऐसी कोई बात नहीं है। वो भी जो बहू है वो भी बेटी है हमारी। आप हर बार यही कहते रहते हो काम करो, दूसरी बेटी से भी बोले ना। ओके, मैसेज मिल गया कि जो बहू होती है वो बेटी होती है। इधर से मैसेज मिल गया, आ जाओ। अच्छा अचो नहीं, अचो अचो अदी, अचो अचो, जल्दी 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 जल्दी। छा नालो आहे तव्हांजो? हिना मुंहिंजी भेण। तव्हांजो नालो छा आहे? शहबाज़। शहबाज़, घर में विढ़ंदा आहियो, झेड़ो बेड़ो कंदा आहियो? बस कॾहिं कॾहिं। कॾहिं कॾहिं। हावी घणो केरु आहे, तूं ऐं अदी जे मथां, अदी तुंहिंजे मथां आहे हावी। बस बराबरि ई। हिनखे जीअं शुरू खां प्रोग्राम में आई आहे न, मूंखे झेड़ो करिणो आहे, मूंखे झेड़ो करिणो आहे, मूंखे झेड़ो करिणो आहे। घर वेझो अचो। हा, केक खाईंदीसि, हिते वरी झेड़े ते लई। हा, घरां अची केक खाईंदी। हिन चयो हींअर ई आवाज़ कोन थो निकिरे। घरां अची केक खाईंदीसि, हले हिते वरी झेड़े लाइ तयारु थी वई आहे। विड़ो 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 विड़ो, शुरू कयो। हा, वेझो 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 वेझो, ठोशा बणी सघो था हिक ॿिए खे। हा, ही कहिड़ो तुंहिंजो तरीक़ो आहे? जेॾी महिल घर में अची गंद किचरो लॻो पियो आहे, त पांडा छा जे लाइ वठी ॾिनो आहे? यार ॻाल्हि ॿुध, तो अगरि मूंखे अगरि पांडा वठी ॾिनो न, मूं ते तो थोरो कोन कयो आहे, ठीक आहे न? तो मां पांडा जी हर सॼो ॾींहुं सफ़ाई करियां थी। तुंहिंजा बच्चा अगरि हर टाइम भला ही ॾिस, भला हिते गंदगी लॻी पई, ही गंदगी लॻी पई आहे। सॼो ॾींहुं ॿार दुनिया जा सॼे घर में हूंदा आहिनि, सभिनी जे घर में ॿार हूंदा आहिनि। इहो तरीक़ो कोन्हे तुंहिंजो, इहो कोन्हे तुंहिंजो तरीक़ो। मुंहिंजो तरीक़ो न, इहो तुंहिंजो तरीक़ो कोन्हे। तोखे पांडा हे न, पैसा किथां मुफ़्त जा आहिनि? बल्कि पैसा नहीं, पैसा मुफ़्त जा आहिनि। सीरियसली तो हराम जी कमाई है। वो तोखे खबर नहीं, यो तोखे कोने खबर, यो तोखे खबर है। वो तोखे खबर हुंदी। बस तू रुगो फरमाइशू कर, पांडाण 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 आणी तो तू सफाई त कोनी करी। रुगो मोबाइल में लगी पई है, पंहिंजी कम में लगी पई है। यो को तो तरीको ना है। तो मोबाइल वठी ला, मोबाइल ना, मोबाइल अकराड़ी बंद हुंदी तो जी, भले बंद करे, बस बंद हुंदी तो जी, बंद करे, अगर सफाई करेंगे ठीक है। बंद करे देखो। हले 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 हले, हिता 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 का मन्या तो वाकई में तो मुझे मोबाइल बंद कई है। हे चरी थी वई अथव, जोरदार ताड़ी न मुंहिंजी भेण लाइ भाई। अच्छा अच्छा, हिकिड़ो मिनट, हिकिड़ो मिनट। हा हा दिया, पहिरीं ॻाल्हि त इहो कोई सीरियस कोन हो। असांजी मतिलबु प्रिपरेशन हिकिड़े हफ़्ते खां वठी हली पई जेड़े ते ई। अच्छा चलो ज़बरदस्त, तूं घर रुगो पहुच, घर रुगो पहुच। हींअर ई अखियूं ॾेखारे पियो, घर रुगो पहुच। भई हलिया वा, आ जाओ। हा हा भाई, हा भाई, सोनिया। सोनिया, तव्हांजो नालो छा आहे? इसरार। इसरार ऐं सोनिया भाउ भेण आहिनि ॿई पाण में, ठीकु आहे? झेड़ो मज़े वारो कजो। ओके, शुरू कयो। सुबुह खां जॾहिं बि तोखे ॾिठो मोबाइल पई हलाईं, तोखे चयुमि न वञी करे अम्मी सां कमु कर। त मां सुबुह खां आई स्कूल मां, हाणे घर जो सफ़ाई बि करियां, स्कूल बि पढ़ां। कमु तुंहिंजो फ़र्ज़ आहे न करणु। त मुंहिंजो फ़र्ज़ अम्मी जी उमिरि ॾिस, शादी कर, अम्मी खे ॾिस तूं, अम्मी खे ॾिसां, घणो कमु करींदी। सुबुह खां वठी तूं मोबाइल हलाईं पई, पोइ इहो त ग़लति तरीक़ो आहे इहो। मुंहिंजो बि केरु साथ ॾे, सॼो ॾींहुं घर जो कमु, वञी अटो गोए। हाणे जॾहिं तव्हां छो कमु नथी करी? आउं घर जो कमु कंदी आहियां, तव्हां न नाही कंदी। आउं सुबुह खां वेठो आहियां, सुबुह खां ॾिसां पियो स्कूल मां आई मोबाइल पे हलाई, यूनिफॉर्म छो कोन चेंज कयो अथई? यूनिफॉर्म वञी करे पहले चेंज कर। भेण अची करे अम्मी खे कमु कराए, छो नथी कमु करी? सच में पिया विड़ो तव्हां त। हा, घर में बि ईअं विढ़ंदा आहियो। हाणे चलो ज़ोरदार ताड़ियूं भले ॿिन्ही जे लाइ। अचो भई, अचो अचो अचो, केरु आहे बाक़ी? अचो अम्मा, अचो, जल्दी अचो, जल्दी अचो, जल्दी अचो। शाबाश। पांडा केमिकल सफाई और हिफाजत साथ साथ। माइक पकड़ो ना जी। नाम क्या है? मेरी माँ बस शुरू हो गई आते ही। हाँ, नाम क्या है आपका? रेशमा मेरी बहन जी। अम्मा, मैं इसको बहन कह रहा हूँ, इसको अम्मा कह रहा हूँ जी। अम्मा रेशमा जी, बहन मेरी जी। पागल हो गए हम। हाँ, माइक ऊपर करें भाई, नजदीक करें। हाँ, नालो छा है? अंजलि। और ये कौन है? वैसे भी सास है, थोड़ा जोर से बोलो। चलो लड़ो। बहू, ये क्या तरीका है? सारा दिन तुम मोबाइल चलाती रहती हो, ये कोई तरीका है? कोई काम काज नहीं करती। मैं सारा कर दिन सकती तो हूँ। काम करती रहती हूँ और क्या करूँ? अपनी बेटी को भी आपको तो पता बोलो। है ना मैं बीमार हूँ, मैं काम नहीं कर आप सकती। बीमार हो बेहतर मुझे पता है। हर चीज तो? करने के बावजूद भी आपकी बेटी इतना कचरा करती है, तो उसके बाद मैंने ठेका थोड़ी उठाया आपकी बेटी का। मैंने इसलिए बेटी तेरे को को थोड़ा बुलाया था, बोला तू करो। सारा दिन मोबाइल चला मोबाइल चला। मोबाइल बस। तो मैं चलाती हूँगी, नहीं बेटा, ऐसा हर चीज करूंगी टाइम के साथ। ऐसा हर नहीं चीज़ करो, करती नहीं तो मैं तेरे को ऐसा करके टाइम छोड़ के साथ दूंगी। हर चीज करती हूँ, ऐसे नहीं सारा दिन मैं मोबाइल चलाती हूँ। ओके भाई, ओके भाई, ज़बरदस्त। जल्दी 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 जल्दी। ओके भाई, हाणे तव्हांखे फ़ैसिलो करणो आहे त किसने लड़ाई झगड़ा सुठा किया, वो आपको तालियां बजानी है। भाई जिनको लगता है इन मेरी बहनों ने बड़ी ज़बरदस्त लड़ाई की, तालियां बजाएं। गिफ्ट दो पांडा केमिकल। जिनको लगता है इस मेरी माँ और अंजलि ने अच्छा लड़ाई, गिफ्ट दो बेटा, पांडा केमिकल जो गिफ्ट ॾियो। जंहिंखे लॻे थो हिननि हफ़्ते खां तयारी कई हुई, जंहिंखे लॻे थो हिननि ॾाढो ज़बरदस्त कयो, जिनको लग रहा है इन्होंने लड़ाई अच्छी की, जिनको लगता है इन्होंने लड़ाई अच्छी की, त भाई असांजा विनर आहिनि। ही पांडा केमिकल जो ख़ूबसूरत गिफ्ट तव्हां सां गॾु वेंदो। ऐं ए ही कोन्हे मिलंदो, ए तोखे सभई पांडा केमिकल जो ख़ूबसूरत गिफ्ट हिननि खे बि ॾिजनि। ज़ोरदार ताड़ियूं भाई हिननि जे लाइ, शाबाश। ओके जी, डांस डांस वो बि आहे, डांस केरु कंदो? रखे छॾ हेठि, पोयां रखे छॾ, शाबाश। डांस जेको सुठी कंदो उनखे मां ज़बरदस्त गिफ्ट हैम्पर ॾींदुमि। डांस आ जाओ, आ जाओ, तुम भी आ जाओ पठान। और कौन है भाई इधर? कौन है? लड़ाई लड़ाई हो जा। डांस जे लाइ केरु आहे? अच चाचा, ॿियो केरु आहे डांस जे लाइ? डांस ॿारनि जो न आहे, ॿारनि जो न आहे, ॿारनि जो न आहे। बॉयज़ बताओ केरु केरु कंदो डांस? जल्दी अच, आ जाओ आ जाओ आ जाओ। हेॾां केरु आहे डांस जे लाइ? कोई न आहे? ओके, 1 2 3 4, ज़बरदस्त। बच्चों का नहीं है बेटा, आज छोड़ो छोड़ो सलीम, उनको ले जाओ, नाच के दिखाओ। चलो हाँ चलो म्यूजिकल। हाँ ओके ओके ओके, बस बस थकिजी पवंदे। गिफ्ट खणी आ, गिफ्ट खणी आ, यूनिक बैटरी जो ख़ूबसूरत गिफ्ट खणी आ। हल बाबा, हलिया भाई, तूं बि नचंदे? हलिया तूं बि नची वठि। हाँ म्यूज़िक। गिफ्ट है, गिफ्ट है, जल्दी। हेयर पेयर नेचुरल जो खूबसूरत गिफ्ट है। हलिया चाचा, हलिया हलिया। ओके भाई म्यूजिक। अब है मुकाबला जी। बस चाचा बस बस, हलिया हलिया, जल्दी आ जाओ। हलिया भाई हलिया, हलिया दोस्त हलिया। ओके जी म्यूजिक। बलोची बलोची। शाबाश, आते बाते। ओके जबरदस्त। अच्छ बाबा अच्छ, हलिया हलिया। तूं छा आख़िर में ईंदे आ? पंजाबी चलाओ भाई। आज सिंध, पंजाब, बलूचिस्तान, सरहद सब साथ साथ है भाई। जोरदार तालियां हो जाए पाकिस्तान के लिए। हाँ भाई पश्तो लगाओ भाई। शाबाश, जोरदार ताड़ी भाई। भाई जंहिंखे लॻे थो हिन अदे ॾाढी सुठी डांस कई, जोरदार ताड़ी हो जाए। जंहिंखे लॻे थो हिन दोस्त ॾाढी सुठी डांस कई, ताड़ी हो जाए। जंहिंखे लॻे थो हिन दोस्त ॾाढी सुठी डांस की ताड़ी हो जाए। जिनको लगता है ओके भाई, त ही विनर आहे। हिकिड़ो मिंट हाणे विनर खे तूं साइड ते रख, बाक़ी हिननि खे मरहबा जा गिफ्ट ॾे। मरहबा जा गिफ्ट खणी आ। शाबाश शाबाश शाबाश, जल्दी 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 जल्दी। हे सभु मुंहिंजा विनर आहिनि। मरहबा जो गिफ्ट ॾे, हिन खे बि मरहबा जो गिफ्ट ॾे, जल्दी जल्दी। मरहबा शरबत गुलबहार, मरहबा जो ख़ूबसूरत गिफ्ट ॾे। ऐं हिन खे मरहबा जो गिफ्ट ॾे, एडोर जो गिफ्ट ॾे। शाबाश एडोर, तूं हे हसीन। लाइबा शैम्पू जो ख़ूबसूरत गिफ्ट ॾे। शाबाश, ज़ोरदार ताड़ियूं वई हिन जे लाइ बि। एडोर खणी आ, एडोर एडोर तू है हसीन, मास्टर ऑफ हेयर कलर्स। अंडे पे डंडा, डंडे पे अंडा, केर चई ॿुधाईंदो मूंखे? अंडे पे डंडा, डंडे पे अंडा, जिसने अभी तक नहीं बोला। हिन खे ॾे, हिन नंढड़ीअ खे ॾे, जल्दी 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 जल्दी। हा ॿुधाए, अंडे पे डंडा, डंडे पे अंडा। माइक खोलो। अंडे पे डंडा, डंडे पे अंडा, अंडे पे डंडा, अंडे पे डंडा, अंडे पे डंडा, डंडे पे अंडा, अंडे पे डंडा, डंडे पे अंडा, अंडे पे डंडा, डंडे पे अंडा, डंडे पे अंडा। ओके ओके, गिफ्ट है गिफ्ट है गिफ्ट है। एडोर तू है हसीन, मास्टर ऑफ हेयर कलर्स। इनको तो दे। ॿुधाए, गंबट में ॿ बगा गाबा, जल्दी ॿुधाए। गंबट में ॿ बगा गाबा, गंबट में ॿ गबा गाबा। गब्बा न है, बगा है। वापस गंबट में ॿ गगा गाबा, बीबी। गंबट में ॿ गबा गाबा, गब्बा न बगा, बगा गाबा, गंबट में ॿ गबा गब्बा न, गंबट में ॿ बगा गाबा, गंबट में ॿ बगा गाबा। सही चओ न ॿ टे दफ़ा। हा, गंबट में ॿ बगा गाबा, गंबट में ॿ बगा गबा गाबा। एडोर तू है हसीन, मास्टर ऑफ हेयर कलर्स। लालू ने लाल की दुकान से लाल लाल लीमू खरीदे। लालू ने लाल की दुकान से लाल लाल लीमू खरीदे। लालू ने लाल की दुकान से लाल लाल लीमू खरीदे। लालू के लाल लाल दुकान से लाल लाल लीमू। बस इसको हो गया बस। एडोर तू है हसीन, मास्टर ऑफ हेयर कलर जो खूबसूरत गिफ्ट। हाँ केरु आहे? हिन खे ॾे, नंढड़ी खे, हिन खे ॾे, जल्दी जल्दी जल्दी। शाबाश बेटा, बोलो। मीठा गुड़ फीका गुड़, गुड़ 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 खट्टा गुड़। मीठा गुड़ खट्टा गुड़, बी बी, मीठा गुड़ फीका गुड़, कड़वा गुड़ खट्टा गुड़। मीठा गुड़ कड़वा गुड़, मीठा गुड़ फीका गुड़, कड़वा गुड़ खट्टा गुड़। मीठा गुड़ फीका गुड़, खट्टा गुड़, कड़वा गुड़, कड़वा गुड़। हाँ, मीठा गुड़ फीका गुड़, कड़वा गुड़, मीठा गुड़ गुड़ दे दे। एडोर तू ऐसी, मास्टर ऑफ हेयर कलर जो गिफ्ट। हिन खे ॾे माइक। चओ, कच्चा पापड़ पक्को पापड़। कच्चा पापड़ पक्को पापड़, कच्चा पापड़ पक्को पापड़, कच्चा पापड़ पक्को पापड़, कच्चा पापड़ पक्को पापड़। ओके, पांडा नेल्सन ॾेई छॾ, पांडा नेल्सन ॾेई छॾ, जल्दी जल्दी जल्दी। लकड़ी की लड़की ने मकड़ी को लकड़ी से मारा। लकड़ी की लड़की ने मकड़ी को लकड़ी से मारा। खणी आ लाइबॉय गिफ्ट, खणी आ, हिन खे ॾे जी। लकड़ी की लड़की ने मकड़ी को लकड़ी से मारा। लकड़ी की लड़की ने मकड़ी को लकड़ी से मारा। लकड़ी की लड़की ने मकड़ी को लकड़ी से मारा। ओके, गिफ्ट दे। लाइबॉय शैम्पू खूबसूरत गिफ्ट। गिफ्ट टेम्पर खणी आ, गिफ्ट खणी आ, गिफ्ट खणी आ, जल्दी जल्दी। हेॾा ॾे, जल्दी अच। हर्बियन नेचुरल जो ही गिफ्ट ही तो वठ। शाबाश। ओके भाई, जिन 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 को नहीं मिले गिफ्ट उनको देता हूँ मैं। लाइबॉय शैम्पू जो, बैठ जाओ। ये लो बेटा, लाइबॉय शैम्पू। पाकिस्तान का म्यूजिक लगाओ पीछे से बेटा। लाइबॉय शैम्पू जो खूबसूरत गिफ्ट। हिकिड़ो मिनट छोड़ दो। लाइबॉय शैम्पू जो खूबसूरत गिफ्ट। यूनिक बैटरीज जो, यूनिक बैटरीज, हर्बियन नेचुरल्स, हर्बियन नेचुरल्स, हर्बियन नेचुरल्स, हर्बियन नेचुरल्स, हर्बियन नेचुरल्स जो ही खूबसूरत गिफ्ट। लाइबॉय शैम्पू जो, बैठ जाओ। लाइबॉय शैम्पू छोड़ दो, बैठ जाओ। ऐसे नहीं करो, नहीं करो, ऐसे करोगे तो कौन आएगा। लाइबॉय शैम्पू जो खूबसूरत गिफ्ट। यूनिक बैटरी जो खूबसूरत गिफ्ट। हर्बियन नेचुरल जो खूबसूरत गिफ्ट। लाइबॉय शैम्पू। ऐसा मत करो, हाथ हाथ मत बेटा, हाथ। जाओ जाओ उधर, तुम्हें दे दिया ना उधर गिफ्ट, मैंने गिफ्ट दिया। चलो शाबाश। भाई गिफ्ट दो, ये लो बेटा। ओ चाचो टोपी आ रहा। ओके भाई, प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुची चुको आहे। मां वठंदुमि अव्हां खां इजाज़त। इंशाअल्लाह ज़िंदगी ऐं क़िस्मत तबियत साथ ॾिनो त वरी तव्हां सां मुलाक़ात थींदी नेक्स्ट वीक। ऐं नेक्स्ट वीक खां ही शो हलंदो हफ़्ते जूं ॿ रातियूं, जेको आहे दमादम सिंध। हफ़्ते जूं ॿ रातियूं तव्हां ईंदो असांजे शो में। प्रोग्राम जो नालो आहे दमादम सिंध। त वरी अचिजो, वरी इंजॉय कंदासीं खोड़ सारियूं कचहरियूं, खोड़ सारियूं गेम्स। त मां वठां थो इजाज़त, इंशाअल्लाह मुलाक़ात थिए थी। Love you all. Programme जो नालो आहे दमादम। Official YouTube channel Sindh TV HD ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।